नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. दैवेद्य ब्राह्मण महिला संघातर्फे महिला दिवस साजरो. कारवार. आंतरराष्ट्रीय महिला दिवसानिमित्तान कारवारच्या दैवेद्य ब्राह्मण महिला संघातर्फे कारवारात महिला दिवस साजरो केलो. ह्या कार्यक्रमात स्थायी समितीचे दैवेद्य सुधा नारायण रायकर हेमी अतिथी जावन भाग घेयले. मंचार दैवेद्य ब्राह्मण महिला संघाचे अध्यक्ष नयना निलावर आणि पदाधिकारी गीता सावकार, वर्षा रेवणकर, गीता रेवणकर, उल्का पालनकर, कुंदा बाला वेर्णेकर आणि महिला संघाचे इतर सदस्य उपस्थित आशिल्ले. या सभेत महिलांना विशेष सांस्कृतिक कार्यक्रम दवरिलो. सुधा नारायण रायकर हेमी स्त्री शक्ती आणि आध्यात्मिक विषयाचेर उलयले. तशेंच नयना निलावर हेमी बायलांन राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात मुखार येवं जाय म्हूण आवाहन केले. जरा पळा सगळे का कारवारात आंतरराष्ट्रीय महिला दिवसानिमित्तान कार्यक्रमाचे आयोजन. कारवार. 8 मार्च या दिसाक आंतरराष्ट्रीय महिला दिवसानिमित्तान कारवारच्या अलग अलग भागात कार्यक्रमाचे आयोजन केले. तसेच कारवारच्या जनशिक्षण संस्थातर्फेन आयोजित केलेल्या कारवारच्या NGO सभांगणात कार्यक्रमाचे उद्घाटन कारवार नगरसभेचे स्थायी समिती अध्यक्षा श्रीमती सुजाता तामसे हेमगेल असताना झाले. त्यावेळार त्यांनी उलयतना म्हटले की या पुरुष प्रधान समाजात स्त्री पुरुषाबरोबर फुडें वयती आसा. तशेंच स्त्रीन आपल्या क्षेत्रात साधना करूं जाय अशें त्यांनी म्हटले. यावेळार जनशिक्षण महाविद्यालयाची उपन्यासिका डॉक्टर माधवी गावकर हेमी म्हटले की समाजात महिला आर्थिक दृष्टीन सदृढ जावन स्थानमान मेळन स्वावलंबी जीवन जगून आपल्या कुटुंबाक आणि समाजाक अभिवृद्धी करू शकता. संस्थेचे व्हायस चेअरमॅन प्रमोद राणे, गोयचे काणकोण मल्लिकार्जुन महाविद्यालयाचे प्राध्यापिकी डॉक्टर सुचिता नाईक, तसेच संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य राधा एस नाईक, रवींद्र हमदळी हेमी उलोवप केले. तसेच जनशिक्षण संस्थेचे निष्ठेन सेवा करचे कर्मचारी शुभांगी शिरोडकर, उषा रायकर हेमका आणि JSSचे यशस्वी फलानुभवी अनिता वेर्णेकर आणि अंजली नाईक हेमका सन्मान केलो. जनशिक्षण संस्थेन विविध ट्रेनिंग घेऊन यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांन आपले मनोगत व्यक्त केले. यावेळार JSSचे डायरेक्टर शशिकांत नाईक हेमी स्वागत केले. कार्यक्रमाधिकारी उषा दुर्गेकर हेमी आभार मानले. सहाय्यक कार्यक्रमाधिकारी प्रकाश तळेकर हेमी व्यवस्थित सूत्रसंचालन करून कार्यक्रमाची सांगता केली. अरण्य खात्याच्या दौर्जन्यान महिलेन केली आत्महत्या. उग्र आंदोलन करचो इशारो रवींद्र नाईक. शिरसी. गदग जिल्ह्यात मुंडरगी तालुक्याच्या केळूर ग्रामात अरण्यवासियाक जबरदस्तीन जागो खाली करू लावची ही प्रक्रिया अरण्य खात्यान केली. तेमचेर सरकारान योग्य क्रम घेवं जाय अशें अरण्य हक्क समितीचे अध्यक्ष श्री रवींद्रनाथ हेमी सरकाराक केला. अरण्य खात्याच्या किरकोळाच्या ह्या प्रकरणात अरण्यवासी निर्मला पाटील या महिलेन आत्महत्या करून घेयली ही मोठी शोकांतिका आसा. हेजेन अरण्य खात्याली वृत्ती शाबीत जाता. अरण्य हक्क कायदो मंजुरी प्रक्रिया सुरू असताना या संदर्भात अरण्य खाते बलप्रयोग करता हे बरोबर न्ही हे अशें थांबेन जाल्यार ह्याची विरुद्ध उग्र आंदोलन करतले अशें तेमी ताकीद दिली. अनाथ लक्ष्मी या वृद्ध महिलेक मेळ्ळे अखेर आधाराचे भाग्य. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याचे कुमटा निवासी अनाथ विधवा लक्ष्मी नाईक हेमका काही दिवसां पयलीं तेमगेल्या कुळारात आवडसा दवन घेयनासतना
रेड क्रॉस सोसायटी कारवार हेमचे मार्फत कारवारच्या जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष समाजसेवक श्री माधव नाईक हेमी अखेर त्या वृद्ध महिलेक नाईलाजान सदाशिव गडावेल्या सुरभी वृद्धाश्रमात आश्रयाक दवरिले. जाल्यार काल अलगेरीची निवासी लक्ष्मीली भयणीली चली कारवार येवन त्या वृद्ध महिलेक लक्ष्मी नाईक हेमका घर व्हरून व्यवस्थित देखभाल करता अशें सांगतरीक तेमकां रेड क्रॉस सोसायटी कारवारच्या संबंधित सदस्याल्या हस्तक्षेपान लक्ष्मी नाईकाल्या बहिणीला चलेल्या ताब्यात लक्ष्मीक दिले. अखेर वृद्ध लक्ष्मी या महिलेक निवासाचे आणि आधाराचे भाग मेळ्ळे. ನೀವೆಲ್ಲರೂ ಒಳ್ಳೇದಾಗ್ಲಿ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಚಲೋದಾಗ್ಲಿ. ಭಾಳ ಹುಷಾರಿ ಅದು. ಒಂದು ನಿಮಿಷ चौदा मार्चाक जोयडा बंद दवरचो निर्णय. जोयडा काळी न्हंयच्या उदक उत्तर कर्नाटकाक दिवची घोशणा अर्थसंकल्पात राज्य सरकारान केला. तेजो निषेध आणि सरकारान तो निर्णय फाटी घेवचो ह्या मागणीसाठी 14 मार्चाक जोयडा बंद दवरचो निर्णय काली ब्रिगेडच्या नेतृत्वात अनेक संघटनांनी घेतलो. आज जोयडा हिंगा जाल्ल्या बैठकीत हो निर्णय घेतलो. त्यावेळार काली ब्रिगेडचे संचालक रवी रेडकर, जोयडा ग्रामपंचायत अरुण कामरेकर, समाज नेते तुकाराम मांजरेकर, व्ही.पी. देसाई, रफीक खाजी व अन्य पदाधिकारी उपस्थित असले. ಆ ಯೋಜನೆ ಬಗ್ಗೆ ಕೂಲಂಕುಷವಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಯಾವ ರೀತಿ ನಾವು ವಿರೋಧಿಸಬೇಕು ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಅಂತೇಳಿ ಸಾಕಷ್ಟು ವಿಚಾರಗಳನ್ನು ತಿಳ್ಕೊಂಡಿದ್ದೇವೆ ಎಲ್ಲರ ಹತ್ರನೂ. ಸರ್ಕಾರ ತುಂಬ ಗಡಿಬಿಡಿಯಲ್ಲಿ ಈ ಯೋಜನೆಯನ್ನು ಘೋಷಣೆ ಮಾಡಿದೆ. ಯಾವುದೇ ಒಂದು ಯೋಜನೆ ಘೋಷಣೆ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಅದರದ್ದು ಅಧ್ಯಯನ ವರದಿ ಅಥವಾ ಎನ್ವೈರ್ಮೆಂಟ್ ಇಂಪ್ಯಾಕ್ಟ್ ಅಸೆಸ್ಮೆಂಟ್ ರಿಪೋರ್ಟ್ ಅಥವಾ ಪಬ್ಲಿಕ್ ಹಿಯರಿಂಗ್ ಈ ರೀತಿ ಅನೇಕ ಪ್ರೋಸೆಸ್ಗಳು ಇದ್ದಾವೆ. ಅದರದ್ದು ಯಾವ ಪ್ರೊಸೀಜರ್ನು ಪಾಲಿಸದೆ ಏಕಾಏಕಿ ಘೋಷಣೆ ಮಾಡಿರೋದು ತುಂಬ ಒಂದು ಆಶ್ಚರ್ಯದ ಸಂಗತಿ. ಅದಕ್ಕೆ ಇವತ್ತಿನ ಸಭೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಪೂರ್ತಿ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಏನೋ ಅದು ನೀರು ಕಾಣ್ತಾ ಇದೆಯಲ್ಲ, ಅದು ಇಡೀ ಕಾಳಿ ನದಿ ಅಲ್ಲ. ಇದು ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಯಾವ ರೀತಿ ನಾವು ವಿಶ್ವಾಸಕ್ಕೆ ಇದು ಮಾಡೋದು ಗೊತ್ತಾಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಅದು ಒಂದು ರಿಸರ್ವಾಯರ್, ಅದೊಂದು ಸೂಪರ್ ಡ್ಯಾಮಿಗೆ ಎಷ್ಟು ನೀರು ಬೇಕದು ಮಿನಿಮಮ್ ಲೆವೆಲ್ ಮೇಂಟೈನ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಸ್ಟಾಕ್ ಮಾಡಿದಂಥ ನೀರು ಅದು ಕಾಣಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ತುಂಬ ದೊಡ್ಡ ನದಿಯಾಗಿ ಕಾಣ್ತದೆ. ಅದು ಅಷ್ಟು ದೊಡ್ಡ ನದಿ ಅಲ್ಲ, ಅದೊಂದು ಸಣ್ಣ ನದಿ. ಈಗಾಗಲೇ ಆ ನದಿಗಳ ಮೇಲೆ ಅನೇಕ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ಗಳು ಇದ್ದಾವೆ. ಸೂಪರ್ ಡ್ಯಾಮ್, ಒಂದು 4-5 ಡ್ಯಾಮ್ಗಳು, ಒಂದು 4-5 ಕಾರ್ಖಾನೆಗಳು, ಇನ್ನೂ ಕೈಗಾ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್, ಸಾಕಷ್ಟು ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮ ಯೋಜನೆಗಳು, ಅನೇಕ ಲೋಡ್ ಆ ನದಿ ಮೇಲೆ ಇದೆ. ಆ ನದಿಯ ಧಾರಣಾ ಸಾಮರ್ಥ್ಯ ಏನಿದೆ ಅದು ತಿಳ್ಕೊಳ್ಬೇಕಲ್ಲ ನಾವು. ಇನ್ನೂವರೆಗೆ ಎಷ್ಟು ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ಸ್ ಆಗ್ತೀರಿ ಆ ನದಿ ಮೇಲೆ. ಅದಕ್ಕೆ ಇನ್ನು ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಕಾಳಿ ನದಿ ಮೇಲೆ ಯಾವ ಯೋಜನೆಗಳು ಬಂದರೂ ಕೂಡ ಅದರದ್ದು ಪಬ್ಲಿಕ್ ಹಿಯರಿಂಗ್ ಮಾಡದೆ ನಾವು ಯಾವ ಯೋಜನೆಗೂ ಅವಕಾಶ ಕೊಡೋದಿಲ್ಲ ಇಡೀ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ. ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಇವತ್ತು ನಿರ್ಣಯ ಕೈಗೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಮತ್ತು ಕಾಳಿ ಬ್ರಿಗೇಡ್ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ವಿಧದ ಹೋರಾಟಗಳು ಬರುವ 14 ಮಾರ್ಚಕ್ಕೆ ಸೋಮವಾರ ದಿನ ಇಡೀ ಜೊಯ್ಡಾ ತಾಲೂಕು ಬಂದ್ ಮಾಡಿ ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಎಲ್ಲ ವ್ಯವಹಾರಗಳನ್ನು ಸ್ವಯಂ ಪ್ರೇರಿತಾಗಿ ಬಂದಾಗಿ ಇವತ್ತು ತಾಲೂಕಿನ ಜನತೆ ಸರ್ಕಾರದ ಗಮನ ಸೆಳೆಯಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಅದರ ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಕೂಡ ಬೇರೆ ಬೇರೆ ಹೋರಾಟಗಳು ಮಾಡ್ತೇವೆ. मच्छीमारी समाज आणि मच्छीमारी महिलेल्या सबलीकरणाक योग्य योजना चालिकल्या गणपती उळवेकर. कारवार राज्याच्या करावळी प्रदेशात मच्छीमारी समाजाच्या महिलाक सबलीकरणासाठी योग्य ती योजना चालीक लावचीबद्दल सरकाराक नूतन विधानसभा सदस्य श्री गणपती उळवेकर हेमी केला. करावळी भागाचे उत्तर कन्नड, उडुपी, मंगळूर भागच्या मच्छीमारी समाजाक बोट दुरंत जीवहानी परिहाराबरोबर मच्छीमारी महिलाक योग्य अशी योजना इतल्यातनी करावळीच्या मच्छीमारी समाजाले कष्ट सुख दुःख सगळे या सभेत तेमी विवरण केले. तेमकां उत्तर दिल्ले पालकमंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमी या विशयाचेर योग्य क्रम घेवचे आश्वासन दिला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार.
तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.